संगवारी हो, welcome to my new podcast। अरे सुन यार, कहीं कष्ट रहा है। आज संगवारी हमर साथ हे हमर छत्तीसगढ़ के जाने माने डायरेक्टर निपोर चंद। त निपोर चंद जी, हमर चैनल में आप मन के स्वागत हे। मोर छत्तीसगढ़ के माँ बहन अउ डौकी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त निपोर चंद जी, बताओ आप मन के का हालचाल हे? अरे सारा टेंगना, ते मोला हालचाल पूछे बर बलाहच रे। अरे भैया निपोर चंद, त बकथस काबर मोला? बेटा टेंगना, सीधा मुद्दा के बात कर। त निपोर चंद जी, मोर आपसे एक सवाल हे कि हमर छत्तीसगढ़ के पिक्चर मन ह चल काबर नहीं? अरे टेंगना भैया, छत्तीसगढ़ के जनता मन ह निपोर पिक्चर नहीं देखय, त घंटा चलही? त निपोर चंद जी, तुमन देखे के लिए बनाहू तभे चलही। वाह ले, अउ बता, कैसे पिक्चर बनाथे आदमी मन ह? निपोर चंद जी, साउथ के नाम सुनेच ना, साउथ के पिक्चर। अरे टेंगना भाई, ओला कोन नहीं जाने? त निपोर के हो, ओसने पिक्चर कार नहीं बनाओ तुमन ह? अरे यार, ये तो धोती उतारत हे, अब काय करों मैं ह? अरे टेंगना भाई, मोला कस के हगासी लागत हे, मैं हग के आवत हूँ। का यार, तुमन बीच शो में हगे पादे के बात करत हव? अबे त आवत हे, किसे रोक देवों का? अरे छोड़ो निपोर चंद भैया, हगई पदई तो होत रही, पहले मोर सवाल के जवाब दे। अरे टेंगना भाई, तोर सवाल सुन के मोला हगासी लागत हे। अरे निपोर चंद भैया, आप मन बात ला गोल गोल मत घुमाओ, आप मन सीधा सीधा बताओ कि आप मन साउथ के पिक्चर कार नहीं बनाओ। ओ काहे टेंगना भैया, साउथ वाला मन के बजट बहुत रहिथे, तेकर सेती ओकर हीरोइन मन ह कपड़ा खोल देथे। कपड़ा खोल देथे? का मतलब का कपड़ा खोल देथे? अरे नान नान नहीं पहनथे जी। त का होगे, आप मन छत्तीसगढ़ के मन ला नान नान पहना देव। अरे टेंगना भाई, छत्तीसगढ़ के हीरोइन मन ह बहुत खतरनाक हे, ओ मन ह नान नान कपड़ा नहीं पहनन किथे। त बनत किथे जी, तुमन कपड़ा देखाहू कि पिक्चर देखाहू? अरे टेंगना भाई, तें नी समझस, आधा तो उही में पिक्चर हिट हो जाथे। अच्छा, त स्टोरी काला किथे जी? निपोर के हो, तुमन ला कहानी लिखे नहीं आवय। अच्छा, त तिही कहानी लिख के दे देना, मैं पिक्चर बनावत हूँ। त मैं राइटर थोड़े हूँ जी, ते छत्तीसगढ़ के राइटर मन ला बोल, एक से एक कहानी लिख के दिही तोला। अरे भाई टेंगना, तोला का बताऊं, राइटर मन ला दे बर पैसा नहीं है, तेकर सेती हमन ह अपने अपन कहानी लिख देथन। आओ, बिना हाथ गोड़ के। अब कहीं रहे जी, लोलवा रहे चाहे कोलवा रहे, बजट रिकवर होना चाहिए। अरे त कांदर पिक्चर चलही जी? अच्छा, अतना गोठियावत हस त तिही पिक्चर बना लेना। अरे जे दिन टेंगना पिक्चर बनाही ना छत्तीसगढ़ में, आग लग जाही आग। गर्मी चलत ना, आग तो लगबे करही। निपोर चंद भैया, आप मन मोर सवाल ला डाइवर्ट करत हव। ले पूछ रे भैया, का पूछत हस ते? निपोर चंद जी, मोर पहला सवाल ये हे कि आप मन छत्तीसगढ़ में खाली लव स्टोरी कार बनात हव? जेला देख तेला खाली कॉलेज के लव स्टोरी देखाथे। अरे टेंगना भाई, कॉलेज के स्टोरी देखाही तभे जमही, अब घर के स्टोरी देखाही त थोड़ा जमही। अउ दूसरा, तुमन एके झन हीरो के पिक्चर बनात हव। अरे टेंगना भाई, कैसे करबे, डिमांड रहिथे। अरे का घंटा के डिमांड रहिथे, निपोर पिक्चर तो चलत नहीं है। त कैसे करके त जीते हैं? अरे नवा लड़का मन ला के पिक्चर बनाओ ना। अच्छा, अउ पैसा तोर बाप लगाही? अरे मोर बाप कर पैसा रहितिस त मैं ही पिक्चर नहीं बना रहतेंव। अगला सवाल पूछ। मोर अगला सवाल है, आप मन के पिक्चर के एक्शन सीन में घंटा कुछ नहीं रहा है, उतना पान पटकी पटके तो गांव के लइका मन हो जाथे। अरे टेंगना भाई, बजट, बजट होथे सब चीज। अरे यार, त तुमन बजट काबर नहीं बढ़ावव? फिर वही बात करे तें ह। अरे भैया, बजट मनमाड़े लगाबे त पैसा तो रिकवर नहीं होवय। अरे निपोर चंद भैया, पिक्चर बने बनाबे त काबर रिकवर नहीं होही? वाह, अभी मैं एक नवा पिक्चर बना हूँ, कर्जे लेके मर जा। पिक्चर के बजट 10 लाख है, घंटा 1 रुपया नहीं कमाइस हे। त ओसने पिक्चर बनाहू त का घंटा चलही? अच्छा, अतेक लब लब मारत हस त तिही मोला पिक्चर की स्टोरी बता तो। अच्छा, अउ बता दूहूँ त? खड़े खड़े तो स्टोरी लूहूँ मैं। हाँ। हाँ त सुन, तोला एक नंबर पिक्चर के स्टोरी बतात हूँ, अगर कोई पसंद आही त कमेंट में जरूर बताहू मोला। अरे ते बक तो सही। अच्छा, बकहूँ त शो म बुला के मोला बकत कहिबे तें ह? अरे मतलब कहानी बता जी। हाँ त सुन, एक शहर में एक ईमानदार पुलिस वाला रहिथे, अउ ओकर एक झन छोटे भाई रहिथे, जे गुंडा मन के संगति में रहिथे, अउ ओ मन खाली गांजा मांजा रात दिन फूंकत रहिथे। अच्छा, ओकर बाद का होथे जी? तहान ओमन ह ना नशा में एक लड़की ला किडनैप करथे अउ ओला सुनसान जगह में लेके चल जाथे। अच्छा, तहान का करथे रे? अबे ओकर साथ दुष्कर्म करके ओला एती ओती काट के फेंक देथे। अरे बाप रे, भाई जोरदार कहानी है यार। अरे पहली पूरा कहानी ले सुन ले। चल ठीक है, कंटिन्यू कर। तहान का होथे, लड़की के डेड बॉडी मिलथे ना, त गांव में सनसनी हो जाथे, सॉरी, शहर में सनसनी फैल जाथे। ओकर बाद डिपार्टमेंट हा हीरो ला केस सौंपथे। तहान कैसे हीरो केस सॉल्व कर देथे? अरे खाए के तुरंत केस सॉल्व कर दिही, थोड़ा पिक्चर ला लम्बियाबो नहीं जी। हाँ चल ठीक है, आगे बता। वो गुंडा मन हा एक झन लड़की ला अउ किडनैप कर लेथे अउ ओहू ल मार मुरा के फेंक देथे। तहान हीरो पर डिपार्टमेंट के बहुत प्रेशर रहिथे अउ हीरो एती ओती बहुत खोजबीन करथे अउ गुंडा मन के तलाशी करथे। अउ इही बीच फिल्म के हीरोइन रहिथे, ओकर ऊपर गुंडा के नजर पड़ जाथे अउ गुंडा मन ओहू ल उठा लेथे अउ सुनसान जगह में लेके चल देथे। लेकिन तब तक हीरो ह केस सॉल्व कर लेथे अउ जैसे ही गुंडा मन हीरोइन ला मारने वाले रहिथे, तभे हीरो के एंट्री होथे अउ हीरो ह दमादम सबो गुंडा ला मारथे, लेकिन वो अपन छोटे भाई देख के पिघल जाथे अउ ओकर भाई ह अपन भाई से माफी मांगे ल धरथे। हीरो ह अपन भाई के रोना देख के ओकर सेंटिमेंट हो जाथे, लेकिन तभे हीरो के भाई ह ओला पीछू से चाकू मार देथे अउ घपाघप चाकू मार देथे अउ हीरो के सामने हीरोइन के इज्जत लूटे ल धरथे। तहान हीरो गुस्सा में उठथे अउ सब झन ला मार देथे, अपन भाई तक ला पेल देथे। अरे वाह यार टेंगना, सुपर हिट कहानी सुनाते मोला। अब तो छत्तीसगढ़ी फिल्म के एस एस राजामौली मिही हरंव। अरे निपोर चंद जी, ते तो कहानी सुन के खुश होवत हस, डायलॉग ला सुनबे त मुड़ डरबे। अरे वाह यार टेंगना भाई, ते तो जबरदस्त सस्पेंस स्टोरी लिखे हस। तब बता, मोर कहानी पिक्चर बनाबे कि नहीं बनाबे? अरे यार, तोर कहानी पिक्चर मैं जरूर बनाहूँ। तब 5 लाख रुपया निकाल। अरे बाप रे, 5 लाख रुपया? ए देखे, ए दे छेछड़ा मन मोला पसंद नहीं आवय। अतना अच्छा कहानी देवत हंव त 5 लाख रुपया नहीं लूहूँ जी। अब कहानी ह 10 करोड़ रुपया कमाही त फिर नहीं कहिबे मोला। अच्छा ठीक है टेंगना भाई, मैं तोर 5 लाख रुपया दूहूँ। अच्छा, अउ फिल्म में हीरो कोन ला लेना चाहिए? अरे वो वैदेही में है ना एक झन हीरो विशाल, ओला ले, एनर्जेटिक विशाल। काबर, दूसरा हीरो लेबे त नहीं बनही? अरे वो कहानी में फिट है, ओला ले। त चल ठीक है टेंगना भाई, मैं एक नंबर पिक्चर बना बर तैयार हंव। त देखबे निपोर चंद जी, दर्शक मन कैसे टाकीज में झिके झिके आही। ले ठीक है टेंगना भाई, मैं चलत हंव, अब फिर मिलबो। त संगवारी हो, ऐसे जबरदस्त कहानी में पिक्चर बनाहू तभे पिक्चर चलही, नहीं फिर खाली एदे बेंदरा चाबिच, एदे बेंदरा चाबिच। छॉलीवुड ला अपडेट कराओ, अपडेट। त देखू सिनेमा कैसे झक मार के आगे बढ़ही। त संगवारी हो, आज के लिए बस अतने, अब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।